ओम श्री गणेशाय नमः। ओम नमो भगवते वासुदेवाय। हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। तव्हां सभिनी हरि भक्तन के नमस्ते। प्यारा भक्तों, ही कथा पाण गुरु कृपा से हासिल करे रहा आयूं। श्री गणपति सरस्वती जो दरे ध्यान करिया तो मां भागवत महापुराण जो बयान, जैमें व्यासदेव ऐं श्री सुखदेव जी कयो आहे श्री कृष्ण लीला जो गुणगान। सबई चो जय भागवतम महापुराण। प्यारा भक्तों, कल कथा में पाण श्रीमद् भागवत महापुराण साहिब जे 8 स्कंद जे 8 अध्याय जे बे भाग में ॾिठो हो त माता लक्ष्मी जो वियांह श्री नारायण भगवान सां थिए थो ऐं तंहिं बाद वरी समंदर के विलोरण वक़्तु धनवंतर वेद हथ में अमृत जो कलश खणी खीर समंदर मां ॿाहिरि निकितो, जंहिं ते दैतन उन खां उहो अमृत जो कलश फुरे वरितो ऐं उन खां पोइ पाण में हिक ॿिए सां विढ़ण लॻा त आऊं पहिरियां ई पियां। तंहिं वक़्तु नारायण जी देवताउनि जी मदद वास्ते हिकिड़ो रूप धारण कनि था, जंहिंखे पाण मोहिनी रूप सां सुञाणूं था। सभई चओ जय श्री कृष्णा। अॼु पाण उन ही कथा के वधीक अॻिते वधाईंदे श्रीमद् भागवत महापुराण साहिब जे 8 स्कंद जो 9 अध्याय शुरू करे रहा आहियूं, जंहिंजो नालो आहे भगवान जो मोहिनी रूप धारण करण। श्री सुखदेव जी चयो त हे राजा परीक्षित, जॾहिं देवताउनि दैतन उन मोहिनी रूप स्त्रीअ खे पाण ॾांहुं ईंदो ॾिठो, तॾहिं उन जे रूप ते मोहिजी अमृत पीअण विसारे छॾियो। इहा हालत ॾिसी जॾहिं उहा रूपवान स्त्री दैतन ॾांहुं नियारे नाज़ नखरंदा कंदी वधंदी आई, तॾहिं उन्हनि ख़ुशि थी पाण में चयो त ॾिसो, असांजो बाग़ जाॻियो आहे जो अहिड़ी महासुंदर मन मोहिणी स्त्री जंहिं जहिड़ी टिनी लोकनि में ॿी का बि न हूंदी सा असां ॾांहुं वधंदी पई अचे। असांजो पाण में अमृत पीअण जो जहिड़ो लॻो आहे, सो उन जो फ़ैसिलो करण लाइ हिन खे था मुक़ररु कयूं। अमृत जो कलश संदसि अॻियां खणी था रखूं, जंहिंखे ई पंहिंजे धर्म सां विराहे ॾींदे उहो पीअंदो। पाण में झगड़ो करणु चङो न आहे। इहा सलाह करे दैतन अमृत जो कलश मोहिनी रूप भगवान अॻियां रखी चयो त हे महासुंदरी, हिन अमृत पीअण वास्ते असांजो पाण में जहिड़ो थी पियो आहे, तंहिं करे असीं पंहिंजी ख़ुशीअ सां तोखे अमीन मुक़ररु करे चऊं था त तूं इहो अमृत पंहिंजे हथ सां विराए सभिनी खे पीआर। जॾहिं मोहिनी रूप भगवान उन्हनि जी ॻाल्हि ते को बि ध्यानु न ॾेई अॻिते हलियो ऐं दैतन संदसि पेरनि ते किरी अमृत विराए ॾियण वास्ते घणी ई आज़ी नियाज़ी कई, तॾहिं मोहिनी रूप भगवान दैतन ॾांहुं नियारे मुश्कियो। जॾहिं उहो मुश्कण ॾिसी सभई दैत बेहोश थी विया, तॾहिं मोहिनी रूप भगवान उन दैतन खे पंहिंजे रूप ते मोहित ॾिसी चयो त तव्हां मूं स्त्रीअ खे कहिड़ी सुञाणप ते अमृत विराइण वास्ते मुक़ररु कयो था। ज्ञानीअ खे कॾहिं बि वेश्या ते एतबार करणु न घुरिजे, ऐं जे तव्हां अमृत विराइण वास्ते एतिरो हिठ करियो था त मुंहिंजी सम्झ मूजिबि अमृत कढण में तव्हांजी ऐं देवताउनि जी हिकु जहिड़ी महिनत आहे। तव्हांजी मर्ज़ी हुजे त मां अधो अधु अमृत तव्हां ॿिन्ही खे पीआरियां, पर जे तव्हां फ़क़ति अधर्म सां अमृत खणणु था चाहियो त मूं खां अहिड़ो अन्याय कीअं थींदो। इहा ॻाल्हि ॿुधी दैतन चयो त ए प्राण प्यारी, तूं सची आहीं। असां बराबरि अधर्म सां सॼो अमृत पीअण थे चाहियो, लेकिन हाणे असां तोखे पंहिंजो अमीन मुक़ररु कयो आहे, तंहिं करे असीं तुंहिंजे चवण मूजिबि हलंदासूं। जीअं वणे ही तीअं कर। जॾहिं मोहिनी रूप भगवान ॾिठो
त दैत चङी तरह मुंहिंजे वस थी चुका आहिनि। तॾहिं दैतनि ऐं देवताउनि खे चयाईं त तव्हीं सनानु करे पवित्र थी अग्नीअ में आहुति ॾियो ऐं तव्हां ॿई जुदा जुदा पंगत ॿधी कखनि जे आसण ते वियो त पोइ मां अमृत विराए पीआरियां। जॾहिं मोहिनी रूप भॻवान जे चवण सां देवता ऐं दैत चङा चङा गहना ऐं कपिड़ा पाए जुदा जुदा कतारनि में अची वेठा, तॾहिं मोहिनी रूप भॻवान दैतनि खे चयो त पहिरियां ई मां देवताउनि खे अमृत ॾेई पोइ तव्हांखे पीआरींदसि। दैतनि चयो त असांखे तुंहिंजो चवणु मंज़ूरु आहे। इहो ॿुधी मोहिनी रूप भॻवान अमृत जो कलश खणी देवताउनि जी पंगत में वञी उन्हनि खे पीआरियो ऐं दैतनि ॾांहुं तरछी नज़र सां नियारे खेनि नाज़ ऐं नख़रो ॾेखारणु लॻी। दैतनि बि संदसि नाज़ नख़रे ते मोहिजी अमृत पीअणु विसारे छॾियो। जॾहिं मोहिनी रूप भॻवान सभिनी देवताउनि खे अमृत पीआरींदो पंगत जे विच में जिते सूरज ऐं चंद्रमा वेठा हुआ उते पहुतो, तॾहिं राहु नाले दैत कलश अमृत जो ॾिसी वीचार कयो त हीअ स्त्री असांखे पंहिंजे रूप ते मोहित करे सभु अमृत देवताउनि खे पई पीआरे ऐं दैतनि खे अमृत पीअण खां निराश रखियो अथसि। इहो वीचार करे हिन पाण खे देवता जो रूप ठाहे सूर्य ऐं चंद्रमा जे विच में वेही अमृत पीतो। तॾहिं सूर्य ऐं चंद्रमा पुकार करे मोहिनी रूप भॻवान खे चयो त हीउ दैत आहे। जीअं इहे अखर मोहिनी रूप भॻवान ॿुधा तीअं बाक़ी बचियल अमृत चंद्रमा ते विसाए सुदर्शन चक्र सां राहु जो सर वढे छॾियो। लेकिन उहो दैत अमृत पीअण जे प्रताप सां मुओ कोन, सो सर ऐं दर धार थी संदसि ॿ रूप थी उथी बीठा। सूर्य ऐं चंद्रमा मोहिनी रूप भॻवान खे चयो त महाराज वधीक खेसि न मारियो, छो त जेतिरा टुकर ई दैत थींदो ओतिरा रूप थी जीरो रहंदो जो हिन अमृत पीतो आहे। इहो ॿुधी मोहिनी रूप भॻवान राहु खे चयो त तो देवताउनि जे विच में वेही अमृत पीतो आहे, तंहिं करे तूं दैतनि जा लक्षण ऐं उन्हनि जो सुभाउ छॾे ॾे। सूर्य समेत ॿियनि सतनि गिरनि सां गॾु रही पंहिंजी पूॼा वठंदो रहो। तंहिं ॾींहं खां 9 गिरे थिया। उन जे सर खे राहु ऐं दर खे केतु चवनि था। सूरज ऐं चंद्रमा जे ॿुधाइण ते मोहिनी रूप भॻवान राहु दैत जो सर लाथो हो, तंहिं करे उन्हनि सां दुश्मनी रखी उमास जे ॾींहुं ऐं पूर्णमासीअ जी राति जो जॾहिं घणो प्रकाश उन्हनि जो थिए थो, तॾहिं उहो दैत राहु ऐं केतु अची उन्हनि खे गरकाइण यानी खाइणु चाहींदो आहे, जंहिंखे चंड ग्रहण ऐं सूरज ग्रहण चवनि था। उन वक़्तु भॻवान जी आज्ञा सां सुदर्शन चक्र उन्हनि जी रखिया करे थो। एतिरी कथा ॿुधाए सुखदेव जी चयो त हे राजा, मोहिनी रूप भॻवान अमृत पीआरे सुदर्शन चक्र खे सूर्य ऐं चंद्रमा जी रखिया करण वास्ते उते छॾे पाण अंतर्ध्यान थी वियो। भॻवान श्री नारायण जी इहो वीचार करे दैतनि खे अमृत न पीआरियो, छो जो अमृत पीअण सां हू अमर थी संसारी जीवन खे दुख ॾींदा। उन्हनि खे अमृत पीआरणु अहिड़ो आहे जहिड़ो नांग खे खीर पीआरणु। उन करे जेको कमु भॻवान खे अर्पण कजे थो सो चङो थिए थो। सभई चयो जय सिया राम। प्यारा भक्तों, पंहिंजी ज़िंदगीअ में जेके बि सुख अमन शांती या दुख तकलीफ़ कलेश आहिनि उन्हनि सभिनी खे भॻवान जे हवाले करे छॾियो, सभु भलो थींदो। सभई चयो जय श्री कृष्णा। श्रीमद् भागवत महापुराण साहिब जे 8हें स्कंद जो 9 अध्याय संपूर्ण थियो। अगरि तव्हां सभिनी हरि भक्तनि खे हिन कथा मां लाभ हासिल थियो हुजे त कृपया हिन कथा खे ॿियनि हरि भक्तनि सां शेयर कजो त उन्हनि जो बि भलो थिए ऐं तव्हांजो बि भलो थिए। सभई चयो जय सिया राम। राधे राधे।